एह् आकाशवाणी जम्मू ऐ, हून तुस विजय बजाज कोला खबरां सुनो। भारती फौज ने आखेआ जे ओह् देसै दी इलाकाई अखंडता ते संप्रभुता दी राक्खी हिफाजत आस्तै पूरी चाल्ली वचनबद्ध ऐ। इक बयान च फौज ने आखेआ जे सोमवारें रातीं लै गलवान इलाके च भारती ते चीनी बलें बश्कार हिंसक झड़प होई ही, पर हून दौनें मुल्खें दे जवानें उस इलाके च इक दूए कोला दूरी बनाई लैती ऐ। असल कब्जा रेखा पर होई दी इस हिंसक झड़प च गंभीर तौर उप्पर जख्मी होए दे भारत दे 17 जवान मती उंचाई आह्ले इस इलाके च बड़ी मती ठंडू आह्ले हालात दे चलदे जख्में दी पीड़ नेईं जरी सके ते ओह् शहीद होई गे। एह्दे शा पैह्ले तनाऽ घट्ट करने आह्ली प्रक्रिया दे तैह्त भारत दे इक फौजी अधिकारी ते द'ऊं जवान शहीद होई गे हे, जेह्दे चलदे शहीद होने आह्ले जवानें दी कुल गिनतरी 20 होई गेई। खबर एजेंसी एएनआई मुजब, इस हिंसक झड़प च चीन दे 43 जवान मारे गे न। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें गी इस मामले बारै पूरी जानकारी देई दित्ती ऐ। पूर्वी लद्दाख च भारत ते चीन दे फौजी जवानें बश्कार होई दी हिंसक झड़प दे मगरा अमरीका उत्थै बने दे हालात उप्पर बरीकी कन्नै निगरानी रक्खा'रदा ऐ ते कन्नै एह् मेद बी करा'रदा ऐ जे दौनें मुल्खें बश्कार सब्भै विवाद रमानदारी कन्नै हल होई जाङन। अमरीका दे इक सीनियर ऐह्लकार मुजब, अमरीका भारत ते चीनी बलें बश्कार असल कब्जा रेखा पर बने दे हालात पर बरीकी कन्नै तक्क रक्खा'रदा ऐ। संयुक्त राष्ट्र दे महासचिव एंटोनियो गुतरस होरें भारत ते चीन बश्कार असल कब्जा रेखा पर होई दी हिंसक झड़प उप्पर चैंता जाहर करदे होई दौनें मुल्खें गी गुजारिश कीती ऐ जे ओह् मते कोला मता सबर रक्खन। पूर्वी लद्दाख च भारत ते चीन बश्कार बने दे गतिरोध गी खत्म करने लेई तनाऽ घट्ट करने सरबंधी गैं गी म्हत्तवपूर्ण करार दिंदे होई नेशनल कांफ्रेंस दे प्रांतीय प्रधान देवेंद्र सिंह राणा होरें आखेआ ऐ जे देसै दी इलाकाई अखंडता ते संप्रभुता कन्नै कोई बी समझौता नेईं कीता जाई सकदा ऐ। मीडिया दे नुमाइंदें कन्नै गल्लबात करदे होई राणा होरें गलाया जे मुल्ख सब्भनें कोला उप्पर ऐ ते असल कब्जा रेखा पर बने दे हालात दरान मुल्ख दे 130 करोड़ बसनीक किट्ठे रलियै खड़ोते दे न। उ'नें आखेआ जे देशवासियें गी अपने जवानें दी समर्थ ते ताकत उप्पर पूरा भरोसा ऐ। उ'नें इब्बी आखेआ जे इस चाल्ली दियां घटनां अपनी राश्ट्री अखंडता दी हिफाजत लेई भारतवासियें दे धेइयै गी कमजोर नेईं करी सकदियां न। उ'नें आखेआ जे एह् वक्त सियासत करने दा नेईं, सगुआं इकजुटता दस्सने दा ऐ। उ'नें आखेआ जे भारत म्हेशां रमानदारी दा हिमायती रेहा ऐ, पर इसी भारत दी कमजोरी नेईं समझेआ जाना लोड़चदा ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर अज्ज दूए दिन 15 राज्यें दे मुक्खमंत्रियें ते केंद्र शासित प्रदेशें दे प्रमुक्खें कन्नै वीडियो कांफ्रेंस राहें गल्लबात करङन। इस दरान प्रधानमंत्री होर राश्ट्रव्यापी अनलॉक आह्ले पैह्ले गेड़ तैह्त पैदा होई दी स्थिति ते कोविड-19 आह्ली महामारी कन्नै निब्बड़ने लेई अगड़ी योजना पर चर्चा करङन। कल पैह्ले दिन प्रधानमंत्री होरें 21 राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें दे प्रमुक्खें कन्नै वीडियो कांफ्रेंस राहें गल्लबात कीती ही। इस दरान प्रधानमंत्री होरें आखेआ जे इस महामारी कन्नै लड़ने ते एह्दे संक्रमण गी होर फैलने थमां रोकने लेई समें सिर कीते गेदे फैसलें दा खरा मता असर दिक्खने गी लब्भा ऐ ते एह्दे संक्रमण गी फैलने थमां रोकने च बी मदाद हासल होई ऐ। उ'नें आखेआ जे पैह्ले थमां त्यार रौह्ने आह्ले रौंह् करी ते योजनाबद्ध तौर तरीकें दी बजह करी मती सारी जानें गी बचाया जाई सकेआ ऐ। मोदी होरें आखेआ जे भविक्ख च जिसलै कोविड-19 खलाफ भारत दी लड़ाई दा आकलन कीता जाग, तां फ्ही एह् गल्ल चेता औग जे कि'यां केंद्र ते राज्य सरकारें किट्ठे रलियै इस महामारी खलाफ लड़ाई लड़ी ही। प्रधानमंत्री होरें आखेआ जे भारत ने किट्ठे रलियै आपसी सैह्योग कन्नै कम्म करने बारै दुनिया गी इक मिसाल पेश कीती ऐ। मोदी होरें आखेआ जे कोरोना वायरस करी होने आह्ली हर इक मौत दुख ते तकलीफ देने आह्ली ऐ। उ'नें भारत दे हर बसनीक गी अपील कीती ऐ जे ओह् सब्भनें एहतियाती उपाएं, जि'यां मास्क लाने, हत्थें गी बार-बार साफ करने ते 2 गज दी दूरी दा पालन करन। मोदी होरें आखेआ जे हर इक दे जीवन गी बचाने दी कोशश कीती गेई ऐ। संयुक्त राष्ट्र सुरक्षा काउंसल दे अज्ज होने आह्ले चुनाएं च मेद ऐ जे भारत बड़े आराम कन्नै जित्त हासल करी लैग। इ'नें चुनाएं च जित्त कन्नै भारत 2021-2022 लेई संयुक्त राष्ट्र दा गैर स्थायी सदस्य बनी जाग। 193 सदस्यें आह्ली संयुक्त राष्ट्र महासभा च असैंबली दे 75वें इजलास लेई प्रधान गी चुनने, पंज गैर स्थायी सदस्यें गी चुनने ते आर्थिक ते समाजिक काउंसल लेई सदस्यें गी चुनने गितै विशेष मतदान आह्ले प्रबंधें तैह्त चुनांऽ करोआया जा'रदा ऐ। 15 मुल्खें आह्ली इस ताकतवर सुरक्षा काउंसल च गैर स्थायी सदस्य दे तौर उप्पर भारत दा चुनेआ जाना तैऽ मन्नेआ जा'रदा ऐ। भारत एशिया प्रशांत श्रेणी थमां गैर स्थायी सीट लेई मेदवार ऐ। 55 मुल्खें आह्ले एशिया प्रशांत धड़े ने जंदे ब'रे जून म्हीने आम सैह्मति कन्नै भारत दी दावेदारी दा समर्थन कीता हा। मैडिकल शोध सरबंधी भारती काउंसल, आईसीएमआर, लगातार कोविड-19 दी जांच आह्ली स्हूलतें च बाद्दा करा'रदा ऐ ते इस्सै दिशा च केईं सरकारी ते निजी लैबार्टरियें गी मंजूरी बी दित्ती गेई ऐ। अजें तगर मुल्ख भरै च 907 लैबार्टरियें गी कोविड-19 दे टैस्ट करने दी इजाजत थ्होई ऐ। इंदे चा 659 सरकारी ते 248 निजी लैबार्टरियां न। तोआईं केंद्र सरकारै कल आखेआ जे कोविड-19 थमां ठीक होने आह्ले लोकें दी दर बधियै 52.46% पुज्जी गेई ऐ। सेह्त ते परोआर कल्याण मंत्रालय मुजब पिछले 24 घैंटें च कोविड-19 दे 11,903 नमें मामले सामने आए न, जेह्दे करी कुल मामलें दी गिनतरी बधियै 3,54,065 होई गेई ऐ। पिछले 24 घैंटें दरान 2003 लोकें दी मौत बी होई ऐ, जेह्दे करी अजें तगर इस बमारी करी मरने आह्लें दी कुल गिनतरी बधियै 11,903 तगर पुज्जी गेदी ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।